कि मेरा बच्चा होगा, खिलाऊंगी, स्कूल में भेज्या करूंगी, नुहाऊं धुआऊंगी, अपनी छोटी छोटी सारी इच्छाएं पूरी करूंगी। मैं तो छोटनी बहू पे उसका परछावां भी ना पड़ण दूं। बांझ किते की वा। ए बेबे, ये दो जोड़े हाथ मन्नै, मेरी रोटी तो माँ ए बणा दिया करेगी, तू अपणी अपणी बणा के खा ले नै। यो बाळक जब तक नहीं होवै है, जब तक थम न्यारे हो जाओ, फेर आ जाइयो उल्टे। अपणा प्लाट पड़्या है नुए, उसमें रह ल्यो। तमन्ना, मन्नै इस घर में आई नै 8 साल हो गए, अर यो परिवार बहुत बढ़िया है। मन्नै तेरे तै भी या ए उम्मीद है कि तू इन्नै जोड़ कर राखेगी। अगर तेरे तै कोई छोटी मोटी गलती हो जा ना, तो अपणी बता दिए, ये कुछ कोन्या कहवैं, बल्कि तन्नै समझा देंगे कि भई तेरी आड़ै गलती थी, अर जो भी काम करैं, इन तै पूछ के करिए। अर बेबे, इन तै ऊपर होकर ना चालिए। अर मेरा देवर अर तेरा जेठ बहुत ही अच्छे माणस सैं, अर अपणे सास ससुर का तो कहणा ए के। दीदी, मेरे माँ बाप नै मैं बहुत समझा के भेजूं हूँ। अर देख, कितनी बढ़िया मन्नै बड्डी भाण मिलगी। इब यो घर हंसता खेलता रहवैगा अर आपां दोनों मिलके इस घर नै संभालांगे। हाँ, अर मन्नै छोटी भाण मिलगी। पर एक बात का ध्यान राखिए, सुबह 6 बजे उठणा है अर उठते ए बाबू खातर चाय बणाणी है। अर तन्नै बेरा तो है, तेरा जेठ नौकरी पर जावै है, उनका लंच बणाणा है, तो आपां दोनों मिलजुल के काम कर ल्यांगे, शिकायत का मौका कोनी देवां। दीदी, जुकर आप कहोगे ना, मैं न्यू सारा काम कर लूंगी, तन्नै कोई शिकायत का मौका ना मिलै। ठीक सै। ओहो, मेरे तो याद ही कोनी आ रही। ये बात बात में सारा टाइम काढ दिया। मैं डांगरां का काम कर आऊं, तू इतणे सब्जी सुब्जी काट ले, ना तो माँ छोह म्ह आवैगी। एक काम करो दीदी, डांगरां का तो मैं कर आऊंगी, अर यो सब्जी काटण का तो आसान सा काम है, यो आप कर लो। तन्नै आई नै भी 6 महीने होए हैं, अर इब्बे तै बाहर जागी ना, तो लुगाई 10 बात काढेंगी कि देख फलाणे की बहू इब्बे तै गळियां म्ह हांडण लागी, इनके घर नै काम करण आळी कोन्या। मैं री, चल तू घर का कर ले, मैं घेर का कर आऊं। गर्मी नै चाला पाड़ दिया भाई। खेत में गेड़ा मार के आया था के? ना बाबू, मैं तो घरां ए था आज। 24 घंटे ही घर में बड़्या रह्या करै, हैं? 6 महीने हो लिए तेरे ब्याह नै, जब देखै जब कोई काम की कह ल्यो, न्यू कहै घरां ए था। अरे वो बड्डे नै देखै नै, कसाई की ढाळा लाग्या रहै सै। हाँ बाबू, वो नौकरी करै जब लागै था ना, मैं घर का काम करूँ ना, मैं कोनी दिखदा। नौकरी करै है जब ए तो लागै सै। अरे तेरे के हाथ बांध राखे सैं, तू भी कर ले कितै धंधा। तो बाबू, इब एकदम सरकारी नौकरी कित तै मिल जावै, उसनै तो मिल रही है। हाँ बस, पैदा होते ही सरकार के जमाई बण के बैठ जाओ तम, हैं? सरकारी नौकरी कित तै, अरे सरकारी ना मिलै तो कोई नौकरी ना करै। के काम रह रहा है और बता दो आप। अच्छा, सरकार में तो सब किमे रह रहा है, हैं? अरे दुनिया भर की फैक्ट्री रही, दुनिया भर की और बड़ी बड़ी कंपनी रही, कितै भी धंधा कर सकै आदमी। अरे मंडी रही, उड़ै धंधा कर सकै है, दो पीसे कमा के खाणा हो तो कितै भी कर ले। तो बाबू, इब दिहाड़ी नै जाण लाग जाऊं के मैं? हाँ, तू तो टाटा बिड़ला की औलाद सै, क्यां नै दिहाड़ी करेगा? अपणे तै कोनी होती या दिहाड़ी। अपणे तै कोन्या होमती, ये बाप के होटल में खा है ना, इतणे ना होमती। समझ गया? जिस दिन मेरे हाड गोडे टूट जांगे ना, जब बेरा पाटैगा तन्नै, पड़्या रहेगा सारी हाण घर नै। बाबू, इब नू बता, या इतनी पढ़ाई मन्नै ये छोटे मोटे काम करण खातर ए करी के? छोटे मोटे काम? तू चलावैगा जहाज? तेरा सुसरा जब देखै जब आड़ै बड़्या रहेगा घर नै। क्यों सारी हाण छोरा के पीछे पड़े रहो हो? कुलदीप, बेटा जा, वा तेरी ताई बुलावै थी, किमे काम होगा। अच्छा माँ। बस, कदे राह की बात कह दो बाळकां नै, तो या आ जाएगी, क्यों पीछे पड़े रहो हो? अरे बाळक नै ठीक ढंग के लखण सिखाओ के ना सिखावै? समझ जाएगा छोरा, कोई बात कोनी। आप भी थोड़ा ठंडा हो जाया करो। और मेरी बात सुणो, अपणी जेब ढीली कर ल्यो इब। अच्छा, तू और आ जा। अरे मेरी भरी कदर सै के मैं 10-5 रुपये छोड़ो भी सो ना तम। अरे इसे इसे थूण जाम के गेर दिए, को आना छोड़े सैं। ब्याह में के कुछ ना लाग्या, वो छोरे नै एडवांस खर्चा ठा रख्या सै। तो के बात होगी? ब्याह होया है, 6 महीने होए हैं सिर्फ, जिम्मेदारी पड़गी ना इसके ऊपर, अपना आप संभाल लेगा। नौकरी देखण लाग रहा है, मिलते अपना लाग जाएगा। तन्नै बहुत मेर आवै सै इनकी, कदे भी राह की बात करण मत दिए। इब शांत हो जाओ, एक खुशखबरी है। खुशखबरी? के खुशखबरी है? आप दादा बनने वाले हो। हैं? दादा बनने वाला हूँ मैं? हे परमात्मा, तन्नै भी कई साल में सुनी, ये तो बहुत अच्छा हो जाएगा। देख, सोमबीर का बालक हो जाएगा। अर देख, मैं दादा बन जाऊंगा। सोमबीर की किसने कही है? मैं तो छोटनी बहू की बात करूँ हूँ। छोटनी बहू है उम्मीद तै। हैं? छोटनी की बात करे सै? हाँ। मैं तै न्यू सोचा, ले बड़नी बहुड़िया के उम्मीद होगी के मैं। पर परमात्मा, चलो, छोटी के सही, घर में न्यू है गोदियां खिलाने को बालक तो आ गया। और मैं तो कहूँ, भगवान ने अच्छी सुन ली छोरा के आते। एक काम करिए। हाँ। ठीक सै, किमे काम धाम की घणी सी ना कहिए बहुड़िया ने। आप चिंता ना करो, मन्ने भी अपनी कमर ना कस ली कती। मैं घर का काम करवाऊंगी और छोटनी बहू आराम करेगी बैठ कर ने। इब आप नू करो, 5000 रुपये दे दो, बहू का ना डोरा बनवा के लेके आऊंगी। हैं, देख ले, पीसे मांगण में तो कितनी राजी राजी बोलेगी, अर ऊं किमे कह दे, मेरे सर पै आवेगी। तो अपना घर खातर करूँ मैं, नाम ना चलेगा अपना, बताओ। ठीक सै, दे दूंगा 5000 रुपये। हाँ। अर एक काम करिए। के? देखे, इसा हो सै, बड़नी बहुड़िया ने कदे न्यू महसूस ना होण दिए, अक भाई, उसके बालक बुलक थे ना होण दे, देख, खामखा महसूस कर जाए कदे। तू महसूस की बात करे है, मैं तो छोटनी बहू पे उसका परछावा भी ना पड़न दूं। बांझ किते की वा। है बेवकूफ, न्यू नहीं बोल्या करते। अरे किस्मत के बेरा किसके चोट मार दे, हैं? या के अपने हाथ बात सै? परमात्मा के बेरा कद किसे दिन दिखा दे, न्यू नहीं कहा करते। इस बात की मारी तन्नै मैं कहूँ था, उसने महसूस मत होने दिए। आप है ना, उसकी मेर ना लिया करो, मन्ने तो फूटी आंख ना सुहाती। हाँ, तन्नै फूटी आंख ना सुहामती, क्यां खातर? ब्याह ना 8 साल हो गए, चूहा तक ना जाम्या उसने, ठीक? अरे जब मैं तेरे तै के समझाण लाग रहा सूं, या ए बात तो कहूँ सूं, अपने हाथ कोन्या। मेरा दिमाग तो खराब करो ना उसका नाम लेके ना। थारे तै जो कही ना, वो काम कर दो। आ तू जा, ठीक सै, दे दूंगा 5000 रुपये तन्नै। हाँ, दे दियो, और भूंडा मुंह बना के ना दो, थमने तो खुशी खुशी पीसे देने चाहिए। अरे तो ठीक सै, खुशी खुशी दे दूंगा, पर मन्नै दूसरी चीज भी दिखे सै। उसके कान तो देखो ही ना, मैं तो न्यू कहूँ, काल की मरती आज मरो वा। तो चल जा आड़े तै, चली जा। ले। ना के मन्नै के मैं तेरे तै और कभी जागी। साची कह दी, आग में आंगली मार दी। आज मरो। इन लुगाइयां का भी आपस में बेरा ना के बट्यारा है। की हो रहा है? डरण क्यों लाग रही सारी आज? कौन डर गया? तैं डर गई? हाँ। हाँ के? मैं डरूं ना किसी ते भी। क्यों? मेरे ते डराण लाग रही और आज तू डर गई। मेरे बाबू ने एक बात कही थी कि छोरी चाहे कोई स्यामी आ जाओ, उसके एक रैपटा धरिए और पछाड़ दिए। मन्नै एक बात बता, तू फिल्म फाल्म देखण लगी के? सारे डायलॉग तेरे घुमावदार रहे हैं। मेरे तो कोनी आया समझ में, के कहेगी तू? स्याणा, के बालक आली बात करे है। मैं तो बताऊं आपने कि मैं डरती कोनी किसे ते भी, रिस्पेक्ट करती हूँ मैं सबकी। अच्छा। जी। और बताइए जी। और तो कुछ कोनी। और किमें सेवा? आज घर में के चल रहा है? एक खुशखबरी है। खुशखबरी? सच्ची बता, मैं बाप बनण आला? बस तो पूरे हो गए। मैं न्यू कहूँ गुंजन, तन्नै बेरा कोनी मन्नै कितनी खुशी हो रही है। बस इब्बे जाऊँ मैं, हलवाई ते कह के आऊँ हूँ, एक धड़ी लाडू बना के दे दे, सारा कुणबा में, सारे पड़ोसियां बांटूंगा। क्या हो गया? खुश कोन तू? ना, खुश तो मैं बहुत सूं। फिर मन्नै लागे है तू माँ बन के खुश कोनी। आप बाप नहीं, आप ताऊ बन गए। अर ताऊ भी तो बापे बरोबर होवे। हाँ। अर म्हारा नहीं तो छोटले के सही, अर वो भी तो म्हारा ए बाळक सै। इब देखियो, इस आंगन में ना किलकारी गूंजेंगी, अर आपने ताऊ अर मन्ने ताई कहता कहता हांडेगा वो बाळक। अर घर के तो इसे दिन की बाट देखे थे। ऊँ भी अपने ब्याह ने 8 साल हो गए। ओए पागल, उरा देख एक बार। के हो रहा है? क्यां तै रोवे है? कुछ ना। तै है ना, अपने आप ने कोस के है ना, नू दुखी ना होया कर, नू सोच लिया कर, भगवान अपनी परीक्षा ले रहा है अर आपां ने उस परीक्षा में उत्तीर्ण हो रहा है। नू ना सोचे कि तू बांझ है, अर जो अड़ोसी पड़ोसी कहवे है, वा बात साची है। सब ठीक होगा गुंजन। ना, मैं दुखी कोनी, ये तो आपने लागे है। आज तो मैं इतनी खुश हूँ कि मेरी खुशी का कोई ठिकाणा ही कोनी। अर जो गाल में लोग नू कहा करते ना, देख फलाणे के बाळक कोनी होते, इब सारी लुगाइयां की बोलती बंद हो जाएगी। यो काम तो बढ़िया हो गया, मैं चाय बना लूँ आपकी। गुंजन, मन्ने बेरा है, तू मन्ने खुश देखण खातर ये बात करे है ना, तेरे दिल में के चाल रहा है, उस बात का ही बेरा है मन्ने, अर तेरा कितना दुख पड़ रहा है, उस बात का ही बेरा है। फिर मैं तेरे से तेरा है यार, तू अपना मन छोटा ना करे। मैं कोन्या करती छोटा मन, आपने लागे है। अर बाजार में चले जियो शाम ने, आती है ना रसगुल्ले ले आइयो। अर वो तमन्ना ने फ्रूट अर जूस, किसी चीज की कमी नहीं होनी चाहिए। मन्ने बाळक तंदुरुस्त चाहिए, हंसता खेलता, बिल्कुल अपने ताऊ पे। ठीक है। ले आओ, मन्ने पीसे दो। के करेगी? मैं प्रसाद चढ़ा के आऊंगी मंदिर में। मैं भी चाल पड़ूंगा तेरे गेल। ठीक सै, तो फिर आप कपड़े बदल ले, मैं पानी धर दूँ बाथरूम में। देख, जितनी अच्छी तेरे चेहरे पे स्माइल लागे ना, भीतर तै भी उतनी खुश रहा कर तू। तन्ने बेरा है ना, अगर तू दुखी रहे ना, तो मैं के सुखी रह सकूं? मेरा भी बहुत दुख हो है यार। इब रुआओगे? क्यूकर समझाऊं गुंजन तन्ने? मन्ने भी कितने दुख सै, मन्ने भी लोग नू कहण लाग गए कि ये बात सर है, ब्याह ने 8-9 साल हो गए, अर इब लग तेरा कोई बाळक कोनी। शर्म तो मन्ने भी आवे, फिर के कर सकां? उस भगवान आगे किसकी चाले है जो मेरी चालेगी? ए, बावली बेटी, छोड़ इसने। क्या हो गया माँ? छोड़, छोड़, छोड़। के करण लाग रही है तू? ये बना तू बोझ भार का काम ना करया कर बेटी। बावली हो रही है के? माँ, थोड़ा सा तो पाणी था, न्यू सोच्या अड़े तै ठा कै उड़े नै टेक दूँ, चूल्हा पे धरया सै। रहण दे, तन्ने ये काम करने कोनी, कम सोच्या कर। उरा। तन्ने तो इब अपना बहुत ध्यान रखना चाहिए। थोड़ी सी बाहर ने के गई मैं, तन्ने तो काम करना शुरू कर दिया। माँ, काम तो करना पड़ेगा, मैं बहू हूँ इस घर की माँ। मान लिया तू बहू है इस घर की। बेटा, इब तेरा पेट में बाळक सै, ठीक है, तन्ने अपना बहुत ध्यान रखना पड़ेगा। माँ, ध्यान तो रखूँ हूँ मैं, अर थम रहे मेरा ध्यान का रखण खातर। थोड़ा मोटा काम है, कर लिया तो क्या हो गया? थोड़ी सी जे चूक हो जाती ना, तो मुश्किल हो जाती, हमने भी अर तन्ने भी। अर वा महारानी कित सै? माँ, दीदी तो घेर में काम करण जा रही है, अर थोड़ा मोटा काम मन्ने कर लिया तो क्या हो गया? ए बावली बेटी, होया क्यां तै कोनी, इन दिनां में है ना, बोझ नहीं ठाणा चाहिए। बावली हो रही है तू तो। और मेरी बात सुण, उसकी घणी मेर ना लेवे, मेर लेण जोगी सै कोनी वा। निर्भाग किते की। हाय माँ, न्यू क्यां तै बोलै है? तन्नै बेरा कोनी सारी बातां का। होई थी ना, 6 महीना पाछै तो अपनी माँ नै खा गई थी या, हैं? अर जब या 17 साल की हुई तो इसका बाप मर गया था। अरे, हमनै तो इन बातां का बेरा ही ना था। ब्याह पाछै हमनै बेरा पाट्या, या इतनी बेकार सै। ना माँ, किसे के बारे में नू ना कहना चाहिए। अर जीजी तो बहुत बढ़िया है, वा उसके आण तै थोड़ी ना कोई मरेगा। एक बात बता माँ। ए, किस्मत बेकार सै इसकी। देखे नै, कै साल होगे ब्याह नै, कोई बालक भी ना होया इसका। माँ, या तो भगवान के ऊपर बात सै, भगवान चाहवै तो दे दे, ना चाहवै तो माँ के कर सकां हां। अर यो भी तो उसे का है। तेरा दिमाग खराब हो रहा है? यो बालक उसका क्यूकर हो सकै है? ए वा तो बांझ है, बांझ। माँ, तू उसनै बांझ कहवै है? अरे वाह, जब उसनै बेरा पाट्या ना इस बात का, वा तो सबतै ज्यादा खुश होई। मन्नै बेरा है, वा क्यूकर खुश थी। मेरी बात सुन, इस घर के बड़े हम, तेरी भलाई चाहवां हां, जब भी कहूँ हूँ, उसकी परछाई तै भी दूर रहिए। जै उसकी परछाई पड़गी ना, तो अच्छा नहीं होगा। इसमें तेरा ही भला है अर इस बालक का भी। ठीक है माँ। हाँ बेटी, जो भी काम हो, मन्नै कहोगी, उस तै नहीं कहोगी, मैं करूँगी आगे होकर काम तेरे। ठीक है माँ। हाँ, ध्यान रख अर जा, इब आराम कर ले। किमे खाणा हो तो बणाऊँ? ना माँ, कुछ नहीं खाना। ए, जो कुछ भी खाणा हो ना, तो मन्नै बता दिए, मैं बणा दूंगी तेरे खातर। तमन्ना, कितनी बार नाट रखी है, ये काम तो मैं कर लूंगी। ले तू दूध पी। दूध लिया। टाइम पे खाती पीती रहा कर, तो बच्चा स्वस्थ होगा। अर तेरे जेठ नै ना सेब लेकर आ रखे हैं, काट दूं? ना जीजी, मैं आपे काट के खा लूंगी। अर ना तो माँ रही, मैं माँ तै कह दूंगी, माँ काट देगी। ए माँ क्यूकर देगी? मैं रही, मैं तेरी बड्डी भाण बरोबर सूं। सारे काम जो भी, मन्नै बता दिए। अर इन दिनां में ना समझूं मैं, लुगाई नै चिड़चिड़ापन हो ही जा है। और कुछ खाण का जी करे तेरा? ना, कुछ खाण का जी ना करता। ठीक सै तो फिर ये दूध पी ले, और कोई काम हो ना तो मन्नै बता दिए। कपड़े प्रेस कर दिए हैं, और जो थारे कपड़े थे वो भी धो के सुखा आई मैं। ठीक सै जीजी, बाकी मैं माँ तै भी कह दूंगी, माँ भी थोड़ा काम कर देगी। माँ नै क्यों दुखी करांगे हम, जब उसके घर में दो दो बहू रही। तेरा कोई भी काम हो ना तो मन्नै बता दी, मैं कर दूंगी। ना ना जीजी, मेरा जो काम है ना वो माँ कर दिया करेगी, तू अपना अपना कर लिया करिए। आए बेबे, तन्नै तो मैं एक मिनट में पराई कर दी। लाडो, मेरी कोई बात बुरी लागी के? और कोई बुरी लागी तो मन्नै बता दिए। मैं तो बुद्धू हूँ, मेरे तो कुछ समझ में ना आता। अर एक आधी मुंह तै लिकड़ जा ना तो मेरा याद कोन्या रहती। कोई गलती होगी के? ए बेबे, कोई गलती ना हुई, तू जाके काम कर ले। ठीक सै, मैं रोटी बनाऊँ, आके रोटी खा लिए। ए बेबे, ये दो जोड़े हाथ मन्नै, मेरी रोटी तो माँ ए बना दिया करेगी, तू अपनी अपनी बना के खा ले नै। तमन्ना, तू इतनी गुस्सा मत ना होवे। अगर चोट खाओगी ना तो इस बच्चे पर असर होगा। अर मन्नै यो बालक ना स्वस्थ चाहिए। तेरे एक बार कही होड़ी समझ में नहीं आती के? या तो तू ए चली जा, ना मन्नै जाण दे। ना ना, तू बैठ आराम कर, मैं जाऊँ हूँ। जा तो फिर। कोई जरूरत हो ना तो बता दिए। मन्नै कुछ गलत तो नहीं कही है? ना ना, मैं अपनी जगह पर कति सही हूँ। अर माँ, माँ के मन्नै गलत कहगी? माँ तो मेरे भलाई में अर मेरे बालक की भलाई में तो कहवै है। ना ना, मैं सही हूँ अपनी जगह। पर यो दूध तो वा ए ल्याई थी ना, मैं ना पीती इसनै भी। सही खेल खिला रहा परमात्मा तू। मेरी खुशी तन्नै रास कोन्या आती। चलो कोई बात ना, मेरा बालक ना होए तो के होया? मैं तो नू सोचूं थी कि मेरी दुरानी के बालक हो जाएंगे ना, तो वो भी तो मेरे हैं, उनमें मैं कदे भेदभाव कोनी करूं। उन्हें अपने कलेजे कै लगा कर राखूंगी। पर तमन्ना धीरे धीरे इस तरह अपना रूप दिखावै, जणु तो मैं पराई हूँ। लोग तो मेरे तै कहवै हैं, पर तमन्ना, मन्नै तेरे तै उम्मीद नहीं थी। माँ तो मन्नै सुणा भी दिया करती, पर मेरे बारे में ये बात सोचै, नू नहीं बेरा था। तो ऊपर आले, इसमें मेरा के कसूर सै? क्यों मन्नै तिल तिल मारण लाग रहा तू? बुला ले मन्नै अपणे धोरै। मैं किसी निर्भाग औरत हूँ जो मैं माँ ही नहीं बन सकती। मेरे के के सपने थे कि मेरा बच्चा होगा, खिलाऊंगी, स्कूल में भेजा करूंगी, नुहाऊं धुआऊंगी, अपनी छोटी छोटी सारी इच्छाएं पूरी करूंगी। फेर तन्नै मेरे सारे सपन्यां का गला घोंट दिया भगवान। एक छोटी सी उम्मीद सी जागी थी अर लाग्गै आज या भी पूरी कोनी होती दिखती। किसकै आगै अपने दुखड़े रोऊं, किस तै सुणाऊं मेरे दिल की पुकार कि भीतर तै मैं कती खत्म हो रही हूँ, टूट रही हूँ। अगर उननै बताऊं तो मेरी सुण कै ना वो भी दुखी हो जाएंगे। मैं के करूं, के करूं मैं? माँ। हाँ। मैं न्यू कहूँ थी, देखो जेठ जी बैठे हैं, बात कर लो ना एक बार। मैं बात करूँ तो, तू चिंता ना कर, तू काम कर ले। ठीक सै। सोमबीर। हाँ माँ। बेटा, बात करनी थी तेरे तै। बात करनी थी? बता, के बात? बेटा, मेरा जो फर्ज था, वो मन्नै कर दिया। पाल पोस कै तू बड़ा कर दिया, ब्याह दिया, थ्या दिया। मन्नै ना आज तक तेरे तै कुछ नहीं मांग्या बेटा। तो जो मैं मांगूंगी, वो तू मन्नै देगा? माँ, तू भी किसी बावली बावली बात करै है। फर्ज पूरे कर दिए, आज मांगूंगी। तू बस हुक्म करै, तू कहवेगी तो जान भी हाजिर है तेरी खातर तो। ना ना बेटा, कोई भी माँ अपने बेटा की जान थोड़ी ले सकै है, जान कोनी चाहिए। बेटा, तू है ना, म्हारे तै न्यारा हो जा अपनी बहू नै लेके ना। माँ, आज तक तन्नै या बात कोन्या कही, इब के म्हारे तै किमे गलती हो गई? ना ना, मैं नू थोड़ी कहूँ हूँ थमनै किमे गलती करी है। अरे, हमेशा खातर थोड़ी न्यारा होणा है। बस यो बालक जब तक नहीं होवै है, जब तक थम न्यारे हो जाओ, फेर आ जाइयो उल्टे। अपना प्लाट पड़्या है नुए, उसमें रह ल्यो। माँ, मेरे तो समझ में कोनी आ रह्या, तू के कहणा चाह रही है अर के समझूं मैं? तू न्यारा होण की बात करै है। तो बेटा, मैं इस घर की भलाई खातर तेरे तै या बात कहण लाग रही हूँ कि न्यारा हो जा। स्याणा, समझदार नै इशारा ही काफी होवै। आप समझ गए ना, दोष माँ का कोनी, दोष तो समय का है। आपनै बेरा है ना, बणी बणी के तो सब साथी हैं, पर बिगड़ी का कोई नहीं। स्याणी, तेरी बात तो समझ गया मैं, अर माँ की बात भी समझ गया मैं, लेकिन मन्नै या उम्मीद कोनी थी कि माँ या बात करेगी, माँ हमनै न्यारा होण खातर कहवेगी। माँ, तन्नै आज वा चीज मांग ली, मैं देऊं कि ना देऊं, इस संकट में घिर रह्या हूं मैं। अरे नू बता माँ, जब मैं न्यारा हो भी जाऊंगा, मेरा भाई, वो तो बालक सै बे, उसनै क्यां का ज्ञान सै? अर नू कह्या करै माँ, बंधी बुहारी तो लाख की हो है, अर खुल ज्या तो खाक की हो है, अर तू अपणे परिवार नै खाक में मिलाण की सोच रही है। के कहण लाग रहे हो आप? माँ की बातां पे ना ऑब्जेक्शन मत ना उठाओ। ठीक सै माँ। माँ जो भी कर रही है, ये मैं सोच समझ के कर रही होगी। अर हमने बेरा है, बड्डे हमेशा म्हारी भलाई के बारे में सोच्या करें, गलत नहीं सोच सकती माँ। माँ, कद जाणा हमने? बेटा, आज ए चले जाओ। अर सोमबीर, नाखून आंगली तै दूर थोड़ी होया करे, बस थोड़े ही दिन की तो बात सै। कर दिए माँ तन्ने नाखून आंगली तै दूर। अर सही है माँ, तन्ने जिंदगी भर कुछ नहीं मांग्या मेरे पै, अर आज तन्ने पहली बार मेरे पै कुछ मांग्या है, तो तेरा बेटा तेरे ती वा चीज जरूर देगा। चाल स्याणी, अपणा इस घर में कोई कोनी, अपणे बिल्कुल अलग सां। माँ, तमन्ना का ना ध्यान राखिए, वा बाळक सै, इब उसने क्यां का ज्ञान कोनी माँ। अगर कुछ छो में कह भी दे तो माफ कर दियो। अर खाण पीण का खास तौर पे ध्यान राखिए माँ, कदे अकेली काम में बावली होई रहे अर उसने खाण पीण का होश ए ना रहे। चाल स्याणा। माँ घणी स्याणी, आप कर लेगी सारे काम। आ जा तू। चलो। गुंजन, गुंजन, क्या हो गया? क्या हो गया? इसके डोंड रे, माँ। इतनी खत्म नहीं हो रे। मैं हॉस्पिटल में लेके जाऊँ इसने। माँ, क्या हो गया? आ जा, उरे बैठ। आराम तै बैठी। किमे ल्याऊं खाण का कुछ? थोड़ा जी कोनी करता। अरे भाई, ठीक होगी होगी इब तो या। ठीक सै माँ, जावां हम, लेकिन इब दोबारा कोनी आवां। क्यां तै ना आओ भाई, नाटै कौण है? थारा घर सै, अर फेर 9 महीना की बात सै, बाळक हो जाएगा, आ जाइयो। ना माँ, इब कोनी आवां। म्हामें म्हारे बाळक नै या शिक्षा कोनी देवां जो आपनै म्हारे गेल करया। अर म्हारा घर तो था ए कद यो? तमनै एक बार या बात कह दी ना माँ, म्हारा घर तो उसे दिन खत्म हो गया था। बाळक? के बोल रहा है? हाँ माँ, बाळक। तू दादी बणन आली है। अर माँ, बदनसीबी तो देखो, हमने जिस खुशी का इतने सालां तै इंतजार था, हम वो थारे आगे बांट नहीं सकते। ना तो हर बहू का न्यू सपना होवै कि घर में कोई भी खुशी आवै तो सारा परिवार मिलकर मनावै। हम देख कितने निर्भाग हां, ना उस बच्चे नै दादी का सुख मिला, ना दादा का। जब ना था, जब हम दुखी थे, अर इब है तो कोई खुश कोनी। बेटा, नू क्यां तै बोले है? मन्नै बेरा कोनी था इस बात का। मैं तो नू सोचूं थी, इसके तो कदे भी बाळक नहीं हो सकते। आपकी सोच गलत है माँ। आपने तो एक ही चीज पर टिका रखी है कि लुगाई के जब बाळक हो ना, तो उसने घरां रखो, ना तो सुसरी ने घर तै काढ दो। उसकी ना तो समाज इज्जत करता, ना उसकी इज्जत उसके घर के करते। और बात बात पै ताने देंगे कि या तो बांझ है, बांझ है, बांझ है। गुंजन, बेटा, मन्ने माफ कर दे। आए, मैं भी तो बाट देखूं थी कि कद तेरी कोख भरे, मेरे घर में नू बाळक खिले, मैं भी अपने पोता पोती खिलाऊं थारे नाम के। मन्ने भी तो बहुत आस थी। बेटा, इब कित्ते कोन जाण दूं। तू मेरी घर की लक्ष्मी है, लाडो। ना माँ, या बात तो तन्ने समय रहते सोचनी थी, फेर इब समय हाथ तै लिकड़ गया। इब हम याड़ै कोनी रह सकते। ना बेटा सोमबीर, इसा जुल्म ना करे रे अपनी माँ पे। देख ले मेरे कानी। माँ, मन्नै नू सुणी थी, बाळक तो कुछ भी कर सकै हैं, लेकिन माता कदे कुमाता नहीं हो सकदी। अर तन्नै वो काम करया माँ। ना स्याणा, माँ का कसूर कोनी। यो तो समाज का कसूर है, जो इस समाज में गंदे आदमी बसे हैं ना, इननै या रिवाज बणा राखी है कि जो भी अत्याचार करो ना, वो लुगाई के ऊपर करो। अगर लुगाई माँ नहीं बण सकती, तो वा बांझ है, उन्नै घर तै काढ दो। उसनै कोई हक नहीं अपणे सपने सजाण का, अपणे घर में रहण का, अपणे परिवार में रहण का। अगर वा विधवा होगी, तो उसनै के तो दूसरे कै ब्याह दो, या उसनै जीते जी अर्थियां पै लिटा दो। यो तो रिवाज है स्याणा, हमेशा औरत नै बलिदान दिया है, हमेशा अपणे सपने मारे हैं। हैं? के बात हो रही है? न्यू क्यूकर मुंह बणा रहे हो तुम? कुछ कोनी बाबू, म्हां में न्यारे होवां हां। न्यारे होवां हां? हाँ। क्यों? के हो गया इसा? कुछ कोनी बाबू, वो एक आधी गलती कर दी म्हां में नै, तो म्हानै ठीक कोनी लागता भाई, इस घर में म्हां में रहवां। तो बेटा, मैं बताऊं, स्याणा, गलती मेरे तै ही हो रही है। मैं ही न्यारा करूँ थी सोमबीर नै। मखा यो बाळक जब तक नहीं होवे है, थम न्यारे हो जाओ भाई। क्या तन्नै बड़ी अच्छी सोची, हैं? अरे तो जब तन्नै न्यू बेरा सै, छोटली के पेट में बाळक सै, तो घर नै कौण संभाळेगा, हैं? अरे ताऊ ताई तो इतना राजी हो रे, अरे तेरी या सोच। कोई ना बाबू, ज्यूकर माँ करण लाग रही है ना, ठीक सै। ये मन्नै ही फैसला ले लिया, मैं भी इस घर में नहीं रह सकता। तू कौण हो गया भाई फैसला लेणिया, हैं? तेरे माँ बाप मर गए के? अक तू फैसला लेगा इस घर में नहीं रह सकता? अरे उसनै किमे कह दी अर तू ठा के झोळा चाल पड़या, या कौण सी अच्छी कार सै? बाबू, मेरा चार मार लियो, मन्नै उस बात का दुख कोनी होगा, लेकिन माँ नै उस टाइम पै वा बात करी है, उसका दुख हो रहा मन्नै। वा बात मेरे सीधी छाती में लागी बाबू। तो स्याणा, बता तो दी, गलती होगी। अर आपके खातर एक और खुशखबरी है, बड्डी बहू भी उम्मीद तै है। हैं? हाँ। अरे बेवकूफ, उल्टे दिमाग आली, जब तन्नै इन बातां का बेरा सै, तो फिर भी तू न्यू करण चालण लाग रही थी। स्याणा, मन्नै तो इब्बे बेरा लाग गया है, पहला कोनी बेरा था, जब मैं गलती मांगू हूँ। बढ़िया। बेटा, देख, तेरी सासू सै, जै किमे इसनै कह भी दी होगी, तो न्यू समझ ले तेरी माँ नै कह दी। अर तू हो मूर्ख, समझा कर, जै तेरी माँ नै तेरे तै किमे कह दी, या सारी उम्र कहती ए ना आई सै, मेरे तै बता दे। बाबू, मेरी के बात सै, तुम म्हारे ताईं भगवान हो, अर जो तुम म्हारे तै कहो, उस तै हम पीछे ना हट जावां, तो बाळक होण पै धिक्कार सै। अर यो थारा बेटा हमेशा थारी आज्ञा का न्यूए पालन करेगा। है, खुशी का मौका है। हाँ। अर इस खुशी के मौके में इस तरह टसवे मत ना बहाया करते। माँ। हाँ। क्या बात होगी? तू चाची बणन आली है बेटी। के कहण लाग रही है माँ? हाँ बेटा। माँ, या जीजी। देख, कितना खुशी का मौका आ गया। या तो माँ बहुत बढ़िया बात सुनाई। अरे, मैं दो दो बाळकां का दादा बणन आला हूँ। हैं? अच्छा रे, भाज के न्यू कर, बढ़िया सी मिठाई लेके आ, अर सारे गांव में बांट के आवांगे, ठीक सै? गाड़ी में लेके आ रहा हूँ बापू। हाँ, मैं तेरे ईब धरूंगा, हैं? रुआण लाग रहा बाबू नै, मिठाई ले रहा, न्यारा होण की बात करण लाग रहा तू, हैं? बेवकूफ। तावळा लेके आ। अरे सुण ले, जबरदस्त रुक्का होणा चाहिए गाम में। हाँ जी। दो दो पोतां का दादा बणूंगा। माँ, भगवान नै तो घणे सालां में सुणी है। हाँ, मैं तो शुक्रिया करूँ हूँ भगवान का, म्हारी आच्छी सुण ली। ले, ये झोला भी भीतर धर आऊँ मैं। हाँ। ये आड़ै के काम तेरी माँ नै दे दे, तू मत ठा। ले। अच्छा बेटा, आराम कर ले। ध्यान राखणा सै दोनों बाळकां का।